छत्तीसगढ़ के संस्कृति ला देखे बर, सुने बर हमर यूट्यूब चैनल लक्की स्टूडियो सलोनी ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो। धन्यवाद। आए भटुरिया आंगन बीच ठाड़े, गिरहा ल तुमन टोरा लेहू ना। आए भटुरिया आंगन बीच ठाड़े, गिरहा ल तुमन टोरा लेहू ना। गिरहा ल तुमन टोरा लेहू दाऊ, गिरहा ल तुमन टोरा लेहू ना। गिरहा ल तुमन टोरा लेहू दीदी, गिरहा ल तुमन टोरा लेहू ना। गिरहा ल तुमन टोरा लेहू ना। आए भटुरिया आंगन बीच ठाड़े, गिरहा ल तुमन टोरा लेहू ना। आए भटुरिया आंगन बीच ठाड़े, गिरहा ल तुमन टोरा लेहू ना। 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 जय शंकर, जय शंकर। अउ काटा गड़े ना कंकड़ बैरी दुश्मन ला तंग कर। एंजॉय शंकर। सब मंडई मेला म भारी एंजॉय करे हो गा, मैं सब जानत हों। हाँ, अच्छा हे गोटिया, बढ़िया हे गा। सदा भवानी दाहिने सन्मुख रही गणेश, अउ पांच देव मिल रक्षा करे ब्रह्मा विष्णु महेश। जय शंकर, जय शंकर, एंजॉय शंकर। सदा भवानी दाहिने सन्मुख रहे सब, है नहीं भाई? ये कौन गाँव हे गा? चाकू छुरी? ये ददा, मोला झचका डारहू का गा? कौन गाँव हे वो मौसी? हाँसे रोगही अपन गाँव के नाम ला पूछथों त। हाँ, ये दे लइका बने बताइस। हाँ, हाँ, अच्छा हे वो, बढ़िया हे वो। प्यासे को पानी अउ भूखे को खाना अउ भटके को रास्ता बताना, ये सब मानव के धर्म हे वो। येला झन भुलहू दाई। चलत हों जजमान घर डहन अउ आहूँ। हाँ। जय शंकर, जय शंकर, एंजॉय शंकर। जय हो दाऊ दयाल गौटिया के अंगना मा भगवान भोलेनाथ सदा भंडार भरे, सदा भंडार भरे। अउ जेकर तबीयत खराब होय ते लेके अस्पताल में भर्ती करे। कहाँ गा मंडल? नहीं हो का जी? हाँ, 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 ले। दरवाजा खोलत हों। ले, खोल, खोल, खोल। हाँ। या। झचका के मार डारबे का जी? दरवाजा खोला, आगूच में खड़े रहे महाराज। हाँ, हाँ। पाँव परत हों। हाँ, ले खुश रहा गौटिया, खुश रहा गा। ये का आस्कर करहा टाइप में आशीर्वाद हरे? मात्रा फरक खा गे का दाऊ? का भाई? खो के सू में चल दिस का? हाँ। ले गौटिया खुशी रहा गा। हाँ। ते जियत तो लइका जिए, हाँ। अउ बड़े बाढ़ के पौवा पिए। फेर अड़करहा से आशीर्वाद देस ना। हमर घर में नी चले महाराज, ए पौवा पानी के हमर घर नामे मत ले कर गा। ये का हे तुहर सब बड़े मन के चलागन नोहे दाऊ? अरे बरसों बीत गे वह बड़े मन जमाना मन ह। फेर चलत होही 16 झन चलहू। ओहो, ए का हरे, कैसे हो जाही ओकर ले? नित का हे गब्बर भड़क जही। हाँ। तहन फेर एक झन कही, हाँ। बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना। फिर होगे बोरा बाय। नहीं चले महाराज। नहीं चले। ते दुनियादारी के नाम लेथस का, शोले का, रोमियो का, यूनिक, कुछु नहीं चले हमर घर। सादा नर्मदा। एकदम सादा नर्मदा। कन्हारपुरी में सब चौकच वाले हरो का जी? हाँ महाराज, सब सत्ता हरन हमन। हाँ, सब चौका, चौका। हाँ, हाँ। अच्छा हे गौटिया, बढ़िया हे गा, परिवार अच्छा, सुख शांति से रथे दाऊ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ। आशीर्वाद रहिथे महाराज तुंहर मन के। हाँ, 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 आशीर्वाद रहिथे दाऊ। त अब्बड़ दिन में दिखे हस। हाँ, हाँ। केदे ती ले आथस अभी? मोर डेरा ला केहे? हाँ, हाँ। ये दे, एहे घर रखे हों, ये दे महादेव हिरवानी घर। ओ अच्छा जजमान हरे बेटा हा, अच्छा सेवा करथे मोर। इते हमरे गांव में? ये तुंहरेच गांव रखे हों गा। ओहो, हाँ। तभेच मैं कहत हों कइसे महाराज, भटरी महाराज मन हा। हाँ, हाँ। ये दे धान पान लुवाथे, हाँ, मंडी वंडी में बेचथन, कोठी ओठी में रखथन, हाँ, हाँ। तब तुंहर मन के दर्शन होथे। हाँ, हाँ, हाँ। त ये दे अतेक तीर में आ हों, हाँ, हाँ। अब बड़ लेट कर दे जी हमरो घर आए में। त कइसे करबे, सब जजमान घर डाहन घूमत रहे हों मेला मड़ई के दिन में। ले महाराज, हाँ, हाँ। अब आ गे हस त हमू ल कहीं आस रहिथे ददा। हाँ। अब भटरी महाराज आ हस, हाँ। हमरो हाथ नारी रेखा वेखा ल देखा लेथन। रुक ना, रुक ना। हाँ। मैं हा हाथे नारी ल देखहूँ दाऊ। वाह। रेखा भस ला नी देखों। कइसे गोठियाथस? रेखा ल नी देखबे महाराज, ओकर से का हो जाही? अरे नहीं देखों ना, मोला श्री देवी के सुरता आ जाथे। ओहो। तहन आँखी म चिपरा आय ल धरथे। हाथे नारी ल देखना हे। हाथ ला देखबे? हाँ, ला देख ला। अब कइसे करों ददा, रेखा ल नी देखों कहिथे। ए ले ले। हाँ, ला देख। हाथ ला देखबे ना? हाँ, हाँ। ए ले, दे देख। हाँ। ये का ए? हाथ हरे। त मैं का कहत हों, जियो के टावर हरे कहिके। हाथ ला देखों कहे त हाथ ला देख। त का अइसे दिखलाबे जी, जानो मानो मोर शादी होत भांवर किंजरत हों, अइसे मउर सोपे बरोबर। अइसे दिखला ना। अच्छा, अइसन वाले? हाँ। ए ले ले, ए ले। हाँ। ओहो, तहूँ बड़ा विचित्र आदमी हरस गौटिया। ये शौच शौचालय वाले हाथ ल मोर जग दिखलाबे जी। वो राइट हैंड को दिखलाओ ना। अरे दादा रे, महाराज अंग्रेजी बोलत ले, देख ले। Man is the cultural of many mind facial, I hate you. का होइस? जेवनी हाथ ला दे केहे हों। अच्छा, हाँ, हाँ। ए ले, ए ले, ए ले। हाँ, ए ले। ये पार आ जाथे का दाऊ? ओहो, ये पार आ जा ना। 14 भांवर घुमा देबे महाराज। काहे कनिहा अकड़े असन लगथे मोला उल्टा डाल। ए ले दादा, ले देख, हाँ। ए ले, ए ले जेवनी हाथ। वइसे का नाव हे तोर गा? मोर? हाँ? समारू। मसारू? अरे समारू महाराज। तहू मन महाराज हो। अरे समारू बस नाम हे, समारू बस। समारू बस। एके झन समारू हे का? एके झन समारू। अइसे बोल ना जी, हम ह डरा गे रहेन, महाराज आदमी, महाराज घर सब पड़ गे। एके झन समारू। एके झन समारू, हाँ, हाँ, हाँ। हाँ। फेर काहे कुंभ राशि पड़त हे तोर में? हाँ, हाँ, बोला, तुही मन जानो महाराज, हाँ, हाँ। राशि वाशि ला। हाँ, ये दे काहे गौटिया, भाग लिखे करम के बाजी सब कुछ अच्छा हे गौटिया। हाँ, हाँ। तकदीर लंबा हे, जगह में जाए हे, बज्र भी जाए हे, खाबे कमाबे, मजा करबे, उछलबे खेलबे, समय जोग हे गौटिया। हाँ, हाँ। अउ तोर भाग में राजयोग दिखत हे, ते धोखा से प्रधानमंत्री बन सकत हस। अरे दादा रे, वहू प्रधानमंत्री बनात हे, धोखा से बनात ले देख। नहीं बनना हे महाराज, इहाँ त हम हमर घर के सुमति ल नहीं बना सकत हन, कहाँ वो देश दुनिया में जाबो महाराज, नहीं बनना हे दादा। ये काहे गौटिया, तेंदू के लउठी बरसा के पान, भटरी बात ला साचे जान गौटिया। हाँ, हाँ। हमन झूठ लबारी भस नहीं बोलन दाऊ। ओसन नहीं कहत हों महाराज, हाँ। हमला नहीं बनना हे दादा। हाथ ला दिखला। ये दे दे। फेर काहे गौटिया, ये दे तरिया हे, डबरी हे, कुआं हे, बउली हे, गऊ के गौठान हे, देव के स्थान हे गौटिया। हाँ। भूल के उक्ती दिशा डहन पेशाब झन करबे दाऊ। ओहो, यहू हर करहा फंसाथे जी। का अब पेशाब पानी बर कोन दिशा उशा ल देखत रही? ये काहे गौटिया, उगती दिशा से गा। हाँ। भगवान सूर्य नारायण उदित होथे गौटिया। हाँ। हाँ, एला अशुभ माने जाथे दाऊ। अच्छा। हाँ, जे आदमी के सुबह खराब तेकर शाम खराब, अउ जेकर शाम खराब तेकर पूरा काम खराब। हाँ। अइसे त आय गौटिया। हाँ। ओहो, इंच के बात ल बतात हों, भारी दुर्गति कत हों त। अरे? ये दे तरिया पार सोलाव, ये दे डहन ले। हाँ, हाँ। ओहो, आनी बानी रात रानी 36 प्रकार 72 डिजाइन के माढ़े रहय दाऊ। का जी? मोर गोड़ ला लेटा धर ले रिहिस हे। ओहो, कइसे जब से महाराज यार, करा महकाथे के क्या? अभी कम हो गे हे दाऊ, परफ्यूम ला लगाए हों त कमेच हे। काला परफ्यूम लगाथे में? नहा खोरे हस? कइसे नी नहाबे गौटिया, नहूं कि गा। हाँ। ये दे मंदिर वाले ये दे ढान के तरिया म गे हों। हाँ, हाँ, हाँ। हाँ, उंचे नहाए बर गा। हाँ। उहाँ दू झन नान नान लइका मन नहात रहय। हाँ। जइसे नहाने वाला रहेंव, एक झन नान चुनुक लइका ह का कथे, हाँ। "गणपति बप्पा मोरिया, तरिया म निकलथे ढोड़िया," अइसे कहा। मोर पोटा कांप गे डर के मारे। हाँ। फेर अउ हिम्मत करके अउ नहाए बर गेंव। तहान फेर एक झन नान चुनुक लइका यूट्यूब में समाचार में सुना दिस, ठंडा म पांच झन मर गे कहिके। मैं लकर धकर कपड़ा ल पहिने हों, काबर हमर जिनगी रहिथे त अभी अवइया गर्मी में हम पांच छह घांव नहा लेबोन कहिके। नहाए नहीं हस? पानी ल सींचे वो आ हों दाऊ। अउ लेटा ल निकाले हस? वो सब निकल गे वो। गोड़ हाथ ला धो के। हाँ। चल, अब हाँ। एक तो महाराज, हाँ। हमार गांव के हस ना, हाँ। तो हमार गांव हा वार्ड नंबर पड़थे, है ना? हाँ, हाँ, हाँ। नगर निगम में आथे। हाँ, हाँ। पूरा घरों घर शौचालय बने हे। हाँ, हाँ। बहिर बट्टा कोई बहिर तीन जाबे नहीं करे। हाँ, हाँ। अब कोन साले मन ए तरिया पार में दरिद्री करे हे ना, हाँ। तो पार्षद कन जाहूँ, बजरंग भैया कन जाहूँ, हाँ। अउ नाम ला लिखवाहूँ मैं हा, जो तोर गोड़ में लेटा पकड़ लिस। हाव, हमार गांव नहीं तो निर्मल, निर्मल वार्ड किथे भाई? वॉशिंग पाउडर निरमा वाले। आदर्श वार्ड बोलथे, आदर्श वार्ड। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। हाँ, हमार गांव में सब शौच शौचालय बाहर में नहीं होय। नहीं गौटिया, मैं देखे हों गा, तुंहर गांव बढ़िया छे। हाँ। हमरेच गांव के बात ला बतात हों तोला। अच्छा। ये दे हमर पड़ोसी हे ते वहाँ शौचालय में सेना लकड़ी ल धर दे हे। या। कोई शौचालय सेना लकड़ी धरे के गा? नहीं महाराज। हमर शौचालय ह त मेन रोड में हे, चाहे त हम वो भूलकन मुल के पान ठेला खोल सकत हन। फेर काबर नी खोलन? काबर के ओला हमला भरना हे। हाँ। चाहे नगर निगम से टैंकर बलाए लग जाए। अब कइसे करबे गौटिया, आदमी के अपन अपन मनोदशा, दू ठक सोयाबीन बरी कतिक रसा कतिक। अइसे ताय गौटिया, हाँ, हाँ, हाथ ला देख ये दे महाराज। हाँ। हाँ। फेर का हे गौटिया, ये दे तोर भाग में गा, हाँ। भारी धन जोगानी, रुपया पइसा महल अटारी दिखत हे गौटिया। कमाथन महाराज। हाँ, बहुत पइसा दिखत हे गौटिया। हाँ, हाँ। फेर का हे, पइसा तोर तीर माड़ के नी रहय गौटिया। हाँ, हाँ। एक हाथ से कमाथस, दूसर हाथ से बोहा देथस। कइसे करबे साले, हरामी टाइप में संगवारी मन हे। फेर का हे, तोला लोहा चरण से हानि हे दाऊ। अरे? हाँ। कइसे महाराज? ये दे का हे, तोला लोहा के गा। हाँ। साइकिल में नहीं चघना हे, बस में नहीं चघना हे, फरफट्टी में नहीं चघना हे, रेलगाड़ी में नहीं चघना हे, यहाँ तक घर में लोहा के पलंग होही तहू म झन चघबे। सीलिंग पंखा तको हे का जी? बीचे बीच हाल में लगे महाराज। ओहो, ओकर हवा ला झन लेबे। काबर? तोर सांसे बंद हो जाही, पट ले मरिच जबे। अब देख महाराज, हाँ। मैं किसान आदमी हों बाबा। हाँ। मोला कहूँ तीन मंडी जाना हे, कहीं दवाई ले बर मोला गंज चौक जाना हे, लखोली जाना हे। हाँ, हाँ। त इही मन तो साधन हे काका, मोटरसाइकिल, साइकिल, बस, रेलगाड़ी मन हा। जाए लगथे। त मैं जांव तो जांव कामे ददा? ये दे सब हमर पुरातन के सब देवी दुर्गा मैया मन ला देख ले गौटिया। कइसे? दुर्गा मैया बघवा म बइठे हे। हाँ। शंकर भगवान नंदी बइला म बइठे हे। हाँ। गणेश भगवान ह मुसवा म बइठे हे। हाँ। अउ मुसवा भगवान ह ये दे, थोथी मुथी, गणेश भगवान ला बइठारे हे। हाँ। हाँ। ये मन तो सब बढ़िया हे, अपन अपन साधन में बइठे हे। बइठे हे ना। मोरो बर तो कोई साधन बता, बइठे उठे बर। तहूँ एक आध ठक कुकुर माकर में बइठ जा। देखे ला, कदे मनखे मन कुकुर माकर में बइठी। अब देख ले रे भाई, तोला जेमे बइठे के विचार हे। भाई गे महाराज, कतना दूर हमर गंज चौक, कतना दूर हमर लखोली हे। हाँ। हम रेंगत रेंगत चल देबो साले ला। पैदल भी जा सकथो दाऊ। एकेच ताय ता। एकेच हे का गा? हाँ। अरे, हाँ, हाथ ला दिखला। ये दे दे। हाँ। फेर का हे गौटिया, तोर राशि रेखा में भारी कट्टर दुश्मनी दिखत हे दाऊ। अरे? हाँ। कइसे महाराज? कई आदमी तोर प्रति सोचथे गौटिया। हाँ। ये गौटिया ल मार देबो, उंडा देबो, घोसरा देबो, सुता देबो, निहरा देबो, बइठा देबो। अतेक दुश्मनी महाराज? घलो सोचथे दाऊ। अतेक दुश्मनी? भारी कट्टर दुश्मनी कथों ता। ओहो। फेर तैं चिंता झन कर गौटिया। जागो राखे साइयां मार सके न कोय, अउ बाल न बांका कर सके जो जग बैरी होय दाई। तोर आशीर्वाद बने रहे महाराज। मोर आशीर्वाद हमेशा 23 घंटा तोर साथ रही गौटिया। ले देखे, अब 1 घंटा ल कैसे करहूँ? त सबो ल दे डारहूँ, त मैं कैसे करहूँ? 1 घंटा तोर बर, 1 घंटा मोर, 23 घंटा दूसरा मन ला दे देथंव। हाँ, ले हाँ। महाराज, आशीर्वाद बने रहे दादा। आशीर्वाद बने रही दाऊ। हाँ, हाँ। हाँ, हाथ ला दिखला। ये दे दे। हाँ, फिर का हे गौटिया, सच बात बोलहूँ गौटिया। हाँ, हाँ। सच ल दोगला कथे, दोगला ल इंसान, कुकुर ल वफादार कथे, पथरा ल भगवान गौटिया। हाँ, हाँ। बताए बर बताहूँ, फेर रुपया लगही दाऊ। अब देख महाराज, हाँ। अभी ते मोला केहेस अतना कमाथस, अतना तोर घर में धन जोगानी हे, हाँ, हाँ। त मैं रुपया पैसा ल काबर डर्राहूँ? डर्राना नहीं चाहिए दाऊ। का बात हे, चल बता, चल, का बात हे, चल बता, मोर ना आह दे दिल में तो उखुल पुखुल होवत हे। चल फेर बता। का हे, तुहर घर गौटनीन ह नहीं दिखत हे? छोड़ ना गौटनीन ला, अरे बहिर तीन गे हे। चीची। अरे तरिया तीन गे हे। घर में नहीं हे। नहीं हे, नहीं हे, कपड़ा धोय ल गे हे। चलो काम बन गे। का बात हे, तेला बता ले तू जल्दी। हाथ ला दिखला। ए दे, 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 दे। हाँ। हाँ। का हे गौटिया, तुहर घर के जो गौटनीन हे ना, हाँ, हाँ, हाँ। वो पाछू जनम के गा। हाँ। वो हा हरे दाऊ, वो हा। आज मंदाकिनी, ऐश्वर्या राय। नहीं, नो हरे दाऊ। बता ना त का हरे तेला। का हे तुहर ए दई पोटा घलो कांपथे। बिपाशा बसु। नो हरे। अरे नहीं बोलो साले ल बाकी ले। हाँ। ले बता देते। का हे तुहर घर के जो गौटनीन हे ना, वो पाछू जनम के गा। कुतरी हरे दाऊ। का हरे? कुतरी। ए महाराज, ओहो, कहाँ भगा गई हे? ओह, अरे दादा रे, ये तो मोर मन के बाते ल बोल दिस रे दादा। तभे त मैं कहों साले रात दिन हमर घर काबर झगड़ा लड़ाई होथे। अतेक दिन मोर बर बिहाव हो गे, लोग लइका। ए महाराज, वाह, ते कहाँ चल दे रे? सही बात हे का जी? अरे, 100% सही हरे। मोला कोन जन कैसे तोर बात ह ना एकदम दिल में लग गे महाराज। वैसे मैं डर्रात नहीं रहेंव दाऊ, वो बॉक्स वायर ह ढीला हो गे रिहिस, तेला कसे हों। ओ, मैं वोसन नहीं कहत महाराज। हाँ। कैसे तेला बता ले ना, कैसे तेला बता तो। ए, का हे तुहर घर के जो गौटनीन हे ना, हाँ। वो चाबे कस, चिरके कस, हुदरे कस, कोचके कस करत होही दाऊ। का दुख ला गोठियाबे महाराज, रात दिन किटिर काटर, किटिर काटर, का सुपा, का बहरी जामे पाते तेमे ठठा देथे दादा। गरम गरम भी पोरसत होही। मत पूछ महाराज, बाकी ले। हाँ, फिर का हे गौटिया, ये दे तुहर घर के जो गौटनीन हे ना, हाँ। वो अवसान ही तोर पीठ ला चाट के देखही, तहन ते समझ जबे दाऊ। कैसे? कि पाछू जनम के कुतरी हे। हाँ, ये बात सही महाराज। अउ का हे, ये शनि गिरह ल ते झन रख गौटिया। हाँ, हाँ। अगले पंद्रही बर आहूँ, एकर रेवांगनी रेंगा दूहूँ, सुनता चुमचुम ले माड़ जही दाऊ। मोर घर बढ़िया बन होही। एकदम बन जही गौटिया, कुछु समस्या नहीं आय दाऊ। त पंद्रही ल काबर लगाथस महाराज? हाँ। पैसा कौड़ी जो चाहिए ते ले ले, जितना जल्दी हो सके मोर घर के सुनता ल बना दादा, मैं परेशान हो गया किटिर काटर के नाम लेके। दक्षिणा ल डाल दे देम थोड़ा सा। ये ले, ये ले दादा, ये ले। हाँ। ये दे। हाँ। जितना जल्दी हो सके। त एक काम करथों गौटिया, हाँ। काली छोड़ परसों ते तैयारी करके रखे रबे, मैं आहूँ। मैं आज जात हूँ कालीचरण के दुकान में, का का सामान रही मोर लिस्ट भेज देबे। हाँ, त मैं भेज दूँ गौटिया। हाँ, हाँ, हाँ। चल ले चलत हों दाऊ। पाँव परत। हाँ, ले खुश रहा, आनंद रहा मंडल। हाँ। अरे ददा रे, यहाँ दे 12 साल में अपन गौटनिन सन बिता डालों। आज जानो मैं वहाँ पाछू जनम के कुतरी ये कहिके। ते आज तो आ गौटनिन, कतना मोर ऊपर ते सुपा बहरी ल पटकथस ना, आज एला बरसाहूँ तोर ऊपर। हाँ, तेल लगा के रखूँ आज एमे। हाँ, चल, आ तो। दिमाग खराब। अउ हमर घर के गौंटिया ला शरम नी लगे, मार नाने चुक चड्डी ल पहिरत रथे। जय शंकर, जय शंकर, एंजॉय शंकर। जय हो दाई गौंटनिन के अंगना मा भगवान भोलेनाथ सदा भंडार भरे, सदा रक्षा करे। कहाँ वो मंडलिन? नइ अस का दई? आई, पाँव परत हों महाराज। हाँ, हाँ, ले खुशी रहा वो गौंटनिन, खुशी रहा वो। मांग भर सिंदूर, बाँह भर चूड़ी तोर सदा साँय साँय उतरा चघत रहाय वो। ए कइसन आशीर्वाद ला देथो महाराज? ए काहे तुमन सब आजकल माईलोगन मन सब शॉर्टकट में नी निपटत हव? काला कथो? जब चाहे हुड़क ले अउ जब चाहे सुलहर दे। डब्बा वाले चूड़ी चाकी वो। एला कथो महाराज। हाँ? आजकल मैचिंग के जमाना हे। अइसे का? जइसने लुगरा पहिरबे ना, तइसने चूड़ी पहिरे ल पड़थे महाराज। फेर एला अशुभ माने जाथे गौंटनिन। मोरो बात ला समझ। ए काहे पति बर 16 सिंगार करे जाथे वो, बार बार उतराय चढ़ाय काम नी करे जाय, एला सब अशुभ माने जाथे दाई। ले नी करन महाराज अब अइसन। आज से संभाल के रखहू। फेर काहे इही सब तुंहर नाव लेके ये सब सोले मन के जनसंख्या बढ़े हे तेहा। ले महाराज, अब नइ करन अइसन। हाँ। नइ करन। फेर भारी चटेलथस, फेर बइठ महाराज कि घलो नी कहस वो। अई ले न बइठ ना महाराज, बइठ, बइठ, बइठ। एला निहरा रे, आ रे। कइसे करथस रे? मार डार, भाग जा यहाँ से, मैं उड़ जाहूँ। ए दादरा की काश वो तोला मैं पूछथों भला, तुंहर घर आहों त मोला एकदम कुकुर गति कर देव का वो? नइ करत हन महाराज। त यहाँ का हे, मोला वहाँ दनादन वहाँ पटकत हे का वो? नइ पटके महाराज, कइसे पटक दिही? अरे, ये तो तोर लखोली वाले तोर देवर हे का, ये टूरा ह वो? हाँ, मोर देवर हे महाराज। अच्छा, फेर अच्छा लाम लहकत हे, देश के सेवा करही, फौजी बनही हे। मैं कथों महाराज, बन जा फौजी। हाँ। नइ बनन भौजी, अइसे कथे। फेर येला डेढ़ गोड़ के बाई मिलही मोरे टाइप के। हमर अतना सुंदर देवर बर हम काबर डेढ़ गोड़ के बाई लाबो महाराज, हम दू गोड़ के बाई लाबो। त दुनिया शादी करथे, दुएच गोड़ के जादा देखथे। जेकर किस्मत 16 आना रथे ना, त मोर टाइप के मिलथे भगवान असन। अब मिलत होही महाराज। अब एकर बिहाव हो गे हे? अभी नइ होहे, टूरी खोजत हन। टूरी खोजत हो, फेर लव मैरिज झन करही। एमे लाइफे नइ रहय वो, एमे वो। हमर मन में कोई लव वव नइ चले महाराज। हाँ। हमन पूरा सात भांवर किंजार के लाथन, सात भांवर। त दुनिया शादी करथे, सातेच भांवर किंजराथे, कोन ह वहाँ 13-14 घांव किंजरात होही? तुमन किंजरे रहो का महाराज? कइसे अलकरहा जाने कस गोठिया परे वो? बात ते लगत हे ना। वाह, अइसने छोकरी से रोगही नहीं तो। ये दे हमन भटरइन सन वो अग्नि कुंड में वहाँ घूमते छन, अब्बड़ जान हो गे, आगी घलो बुझाय ल धर लिस। वह महाराज अउ आय रहय मोर शादी में पढ़े ला, ते ह ऊँघात रहय। तब हमर घर भटरइन ह पीछू डहन ले कनिहा ल कोचकिस, बुक ले हो गेंव। ताहन रिवर्स मारे सिकिस ना, त ये दे रिवर्स मारे, वो सतवैया घाम तको आगी ह बढ़िया रुक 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 जलिस, अउ वो महाराज ह तको टुंग ले उठ गे। मैं समझ गेंव, तहान ये दे हमर परिवार सुख शांति से बढ़िया चलत हे वो। बने महाराज। हाँ। फेर का हे, ये दे सब मंडई मेला में गांव-गांव मंडई होथे, मोला बलाथे। इंचो सब जजमान मन, सब पार्षद भैया बलाय रिहिसे, आबे महाराज हमरो घर अइसे कहिके। तब ये दे तुंहरे घर डहन ले अइसे गुजरत रहेंव वो, त तुंहर घर ह एकदम अशांत नजर आइस। मैं कथों गौंटनिन घर का हे, का नहीं, तेला शनि राहु केतु का हे, तेला देख लेथों कि का हे वो। बने करे महाराज, आ गेव ते। बने करेंव नहीं? हाव, हाव। वइसे का नाव हे तोर वो? रमौतीन। केते तीन? रमौतीन केहेंव महाराज। अच्छा, मरहोतीन। रमौतीन केहेंव, भैरा हव का महाराज? रमौतीन केहेस का दाई? का? अरे वो का हे, वो आजेच नहाय हों। कान में पानी घुस गे, उही गुड़ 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 बाजत हे, आवाज ह सफा नइ सुनात हे मोला। नइ सुनात हे? आहा। त नइ सुनात होही, बने सरसों तेल ले लेतेंव। हाँ। ओमे दू चार ठक लहसुन डालतेंव, कड़का लेतेंव, बने कान में डार लेतेंव। ये तो बहुत दूर के बात हे। ये दे मंडी ले मेंहा बोरोसिल के वो सूजन लानेंव, लाल के होत ले गोरसी म गरम करेंव, ये कान में डालेंव, त ये दे कान डहर ले गिर गे। ओकरे सेती नइ सुनात महाराज। चुकता स्पीकर फट गिस होही का वो? भई गे, स्पीकर के काम हो गे। ओहो, ये भई गे, वो रॉयल डेकोरेशन वाले घर जहूँ, वो इंचे चिपकवाहूँ। हाँ, उंचे चिपका लेबे महाराज। हे नहीं भाई, हाथ ले दिखला। रमहोतिन केहेस का वो? हाँ, महाराज। तुला राशि पड़त हे तोर में। तुही मन जानहू महाराज का राशि पड़ही तेला। हाँ, तो राशि रेखा बहुत बड़े भागमान वाली राशि हरे तोर वो। भगवान रामचंद्र के राशि पड़त हे तोर में। इही ल कथे गौंटनिन, तुला तुला के बैर भइस, कुंभज ले गिस चोर, अउ कर्क राशि अइसे मिलिस कि मेघ ला डारिस टोर वो। काला कथो महाराज? ये दे का, नइ जानेस वो? ये दे राम के तुला राशि अउ रावण के तुला राशि, अउ दोनों में भारी कट्टर दुश्मनी वो। हे नी भाई, अउ कुंभ राशि वाले माता सीता जगत जननी, तेला वो चोट्टा रावण ह चोरा के ले गे रिहिसे। ओला जानत हन महाराज। जानत हस ना? अउ वो कर्क राशि वाले हनुमान जी बॉडी बिल्डर वाले वो बजरंग बली हावय, हावय अउ रही। इही बिचारा ह धम तो ये दे हमर सीता मैया के पता लगाइस हे, अउ वो रावण के बड़े जान सोना के लंका म आग लगा दिस वो। अब तिही देख ले, रावण के 1 लाख बेटा अउ 1.25 लाख नाती, जेकर घर में आज दिया नइ हे न बाती। का काम के महाराज? का काम के? हाथ ले दिखला। काय हे गौंटनिन, भाग लिखे करम के बासी, सब कुछ अच्छा हे वो, तकदीर लंबा हे, जगह मिजाय हे, वज्र बिजाय हे, खाबे कमाबे, मजा करबे, उछलबे खमाबे, समय जोग हे दाई। अउ आदत के लाचारी, खतरा बीमारी, तोला प्रेम रोग हे वो। ओहो, अब ये कइसन टाइप के बीमारी होही महाराज? ये का हे, ये बीमारी के पार ल ते ह नइ पाहस न, तुहर घर गौंटिया ह नइ पाहे, एकर पार ल सब ये मन पा डरे हे। पा गे होही महाराज, कइसे करबे? हाँ, अउ ये बीमारी ह का हे, तोला मइके ले ससुरार आए के पहिली लग गे रिहिस दाई। अब लग गिस होही। हाँ, फेर तैं चिंता झन कर, वो मोर दवाई से सब ठीक कर दूहूँ वो। ठीक कर दूहू महाराज। जेकर हाथ ला धरथों, तेकर गिरह ल बनेच करथों वो ला। काय हे गौंटनिन, जेकर मस्तक में मणि जिनगी भर रहे धनी, नइ करे कहूँ के बनी, तैं लहर लहर बुंदिया धर्मी चोला हरस वो, तोर घर में जे मांगथे तेला दे देथस। हम महाराज? हाँ? हमर मुहाटी में कोई भी आए महाराज, हम खाली हाथ जान नइ देन भाई। दान दक्षिणा दे बर हम कोई प्रकार के कमी नइ करन भाई। अइसे का? ये तो बहुत सोला आना बात हे वो, दान दक्षिणा करना चाहिए दाई। हे नी रे भाई, तुलसी पंछी के पिए घटे सरिता नीर, दान दिए धन न घटे, कहे गए दास कबीर वो। तोर घर के दू मुठा चाउर ल दे देबे, तोर धन नी सिरा जाए, बल्कि धन अउ बढ़थे वो। कइसे महाराज? कइसे कथस? ये दे अभी मैं आहूँ ना, ये कोठी के चुकता खाली करहूँ। अभी गर्मी में जइसे बोहूँ ना, तेला हार्वेस्टर में कटवाहूँ, उड़ाना भस मत, डायरेक्ट कटवाना अउ भर देना, डबल हो जाही। फेर उड़ाहू तहन कम हो जाही, तहन महाराज झूठ बोल दिस कहि देबे। हाँ महाराज। अइसने रखना हे, हाथ ला दिखला। फेर काय हे गौंटनिन, तोर भाग में वो दू झन बाबू, दू झन गुड्डू, दू झन टूरा, दू झन लड़का लिखाय हे वो। ओहो महाराज, ए दू झन बाबू, दू झन गुड्डू, दू झन टूरा, दू झन लड़का, ए सबो ल घोरहूँ ना, त एकेच हे महाराज। एकेच हे का वो? त? अई, अभी के झन हे वो? ये दाई। अभी एको झन नइ हे महाराज। ये दाई। का दुख ला बताबे, रात दिन गौंटिया लड़त हे, लइका नइ होस, लइका नइ होस, अइसे कहिके। नहीं, मैं जानत हँव वो, तोर अंतस के पीरा ला जानत हँव महतारी। काहे राम राम सब जपे अउ दशरथ जपे न कोय, अउ कहूँ एक बार दशरथ जपे त झप से लइका होबे वो गौंटनिन, होबे वो। हँस ले, गोठिया ले, ले ले दे ले, केव केवी केवट कांदा, लइका होबे नइ अस बांदा वो। तोर भाग में दू झन बाबू लिखाय हे, परमेश्वर दयाल नाव धरबे दाई। हाँ महाराज, उसे नाव धरबो। अउ अइंते तइंते झन धरबे, ये अंटू पिंटू चिंटू अइसे मत धरबे। नइ धरन महाराज। हाँ, परमेश्वर दयाल ही धरना हे। हाँ महाराज, हाँ, हाँ। हाथ ला दिखला। फेर काय हे गौंटनिन, तोर राशि रेखा में काला धन दिखत हे वो। अबे काला धन का हे महाराज? ये काला धन का हे? तुहर घर के जो गौंटिया हे ना, वो लोन निकाल के सूरा फार्म खोलइया हे वो। घर के बूता ल कर नइ सकत हे, घर के सियानी ल कर नइ सकत हे, त ओकर गोबर कचरा ल कोन करही महाराज? ओकर गोबर कचरा ल तेहा करबे। अइसे घर ले बीन के लाहू, अउ एक गौठान में एक जगह थप्पी गांज लुहू, अउ गौटिया उते गोवर्धन खुंदाए बरोबर चारों मुड़ा खुंद लुहू, माथा म चटकहू, इंजवाय शंकर बोलहू। रहन दे महाराज, हाँ। वहाँ गऊ माता रखेन तेकर सेवा करत हन, उही बड़ खुश हन हम। गऊ माता रखे हो त से अब ये गलत काम ला काबर सोचत हो? नहीं करन महाराज। हाँ, मत करो, अच्छा बात हे वो। हाँ, काहे फेर गौटनिन सच बात बोलहूँ वो, सच ल दोगला कथे, दोगला ल इंसान, कुकुर ल वफादार कथे, पथरा ल भगवान वो, है नहीं भाई? बताए बर बताहूँ, फेर रुपया लगही दाई। देबो महाराज। डंके के चोट में बोलथस का वो? का डंके के चोट में कहत हन, देबो। हमू डंके के चोट में बोलत हन वो, हम तो ले दे में कोई कमी नहीं करन, काबर कि सरायपाली डसना अउ जानबूझ के फंसना, अउ हमन भटरी महाराज मन हा रेट ल कसना, ये हमन परम सौभाग्य काम हे। देबो महाराज, देबो। है नहीं भाई? हाँ। फेर काहे तुहर घर गौटिया ह नहीं दिखत हे? ओ नहीं हे महाराज। निपट गे का वो? ओहो, घर में नहीं हे कहत हों महाराज। वा त अइसने बोल ना मोर महतारी, मोर पोटा कांप गरिस हे। बस्ती डहन गे हे त उही डहन गे हे। अइसे त बता सकथस, डायरेक्ट नहीं हे कथस, मैं स्वर्गवास हो गे का प्रभु? त अतना सोला सिंगार करके बइठे हो महाराज, हाँ। त नहीं दिखत हे? ये तुहर घर गौटिया के सोला सिंगार हे ती? नहीं, दूसरा के। थुथी मुथी बने कहात हो वो। काहे फेर सच बात बोलहूँ गौटिन, सच बात ह आदमी ल मिर्चा रखथे, करू करेला बरोबर लगथे वो। काहे तुहर घर के जो गौटिया हे ना, वो पाछू जनम के वो, वो हा, हे दे पोटा घलो कांपथे। ओहा पाछू जनम के गधा हरे दाई। देखो महाराज। देखत हों। जब ले आ हो। आ हों। तब ले आपके मान सम्मान में मैं कोई प्रकार के कमी नहीं करे हूँ। एको परसेंट नहीं करे हस वो। ठीक हे, हमन अपन घर सन, अपन घर में गौटिया सन झगड़ा होथन। हाँ। एकर मतलब ते मोर गौटिया के बारे में मत बोल। मैं पहली से बोले हों ना, वो आदमी ल मिर्चा लगथे, करू करेला बरोबर लगथे। ले, मैं सच बात ला बोलत हों, ओ डहन ला देखत रहा। काहे तुहर घर के जो गौटिया हे ना, वो हा, उही डहन ला देखना, ओ बॉक्स डहन ला देखत रहा सीधा, अउ कान ला अइसे सुनते रहा। काहे तुहर घर के जो गौटिया हे ना, वो खाए बोजे बर हदरे हदर करत होही। ये तो सही बात हे महाराज। सही बात हे, त एमे डरना का बात हे? कहूँ डाले आही, त रमौतीन चुरे पाके होही, त देना कहीं घाटा धर कर धरथे। लक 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 करत होही एकदम। हाँ। काला खाओ, काला बचाओ, अइसे कहिके। है नहीं भाई? हाँ, हाँ, महाराज। ये काहे तुहर घर के जो गौटिया हे ना, वो पाछू जनम में सेठ मारवाली घर बंधाए रहे, अउ नून के बोरा ला पीठ में लाद के ये दुकान ले वो दुकान ले गए लाने, अउ सान ही पीठ ला चाट के देखबे ओकर, नुनसुरहा जनही तहन समझ जबे। आन दे महाराज, आज तो आन दे, आज ओकर परछो लेकर हूँ महाराज, आन दे। अउ पसीना पसीना रहना चाहिए, तभे अउ एकदम पता चलही तोला। आन दे महाराज। हाँ, अउ का हे ये सब, ये शनि राहु केतु सब पेरना होथे, एला ते झन रख। दू गाड़ी कोयला अउ दू गांठ हरदी ला सुनता चुमचुम ले मार जही। मैं कथों महाराज। हाँ। दू गाड़ी कोयला ल करहूँ त करहूँ का? दू गाड़ी कोयला लहू, हिरवानी घर के मुहाटी म रखहू अउ मोल सुतहू, माचिस मार दुहू। दू गाड़ी में नी समझस वो, नान नान छोटे छोटे पोटे पोटे स्मॉल कैपिटल ये दतकी बरबर नान नान दू ठक। अच्छा, हाँ, लात हूँ महाराज। हाँ, अभी समझे। कहाँ जावत हस गौटनी, लकर धकर, लकर धकर। अउ जल्दी आबे तिहाँ मैं मंत्र ल पढ़हूँ, सटर पटर, सटर। ए महाराज। कइसे हा सर्विस तार ला तुहर घर बीचे वहाँ एहेम दे दे हो, मेन घर में वो। हाँ महाराज, दे दे हन, कुछ नहीं होय। नहीं, समय मा भी काम देथे वो हा। हाँ। अरे, तुहर अगरबत्ती कइसे एकदम वजन असन जनइस वो? अयोध्या गे रहेन तिहाँ खरे महाराज। अयोध्या गे रहे हो का? गौंटिया सन गे रहेन ना हमर। त उहाँ 108 फीट के अगरबत्ती जलत रहिस हे, जानत हस नहीं? हाँ, जानत हन। तिहमे के लत भसका के नी लाने हो। मंदिर के कोन भसकाथे महाराज? पइसा म लेके लाए हन। कई झन मन भसका देथे, क्षमा करबे भगवान, अइसे बोल दे, टुप ले अपन उठा के ला ले। हम पइसा म ले हन महाराज। पइसा म ले हो, बने करे हो। अगरबत्ती जलावंव का वो, अरे आके तुंहर घर। कइसे करथो महाराज? कइसे करथस वो? भूंजी डारबे वो। अरे भूंज डरे, मोर नान लुगरा जला दे रे अभी। अरे दादा रे, जब के तुंहर घर आ हों, अलहनेच होथे। ते कहाँ भुंजाबे? मैं ह भभक गे रहेंव, ये उत्ता धुरा ये मन डीजल अउ मट्टी तेल ल सींचे, तभे चुमुक ले बुता हों। काला महाराज, अभी सब हमन नया लुगरा लेत रे पूरा भी ये दे। अउ आजकल तो तुंहर सब माई लोगन मन के सब लुगरा मन ह लेमिनेशन वाले मिलथे, गारंटी वाले मिलथे। अउ मैं कहाँ गारंटी, नो वारंटी। एक तो अभी फोटोकॉपी दुकान मन सब चुकता बंद हे, नित मशीन ऊपर सुततेंव, वो फोटोकॉपी करवातेंव, दू ढकला भरे डहन बरन दे, मैं अपन निकल जातेंव। ओहो महाराज, बच गे अभी। ए आधा ते हे कंपनी वाले मन बने खरवा ला नी चिपकाए का माचिस के वो। खरवा ला बने चिपकाए महाराज, आप ला रोके नी आथे। बाँच गे हमर दोनों कोई के अभी लींबू चाट ले। पहुँच गे महाराज, अभी लींबू चाट ले। एला तिही रोक वो। मोर सन हे दादा। ये दे। आराम से, आराम से। हे वो ललिता तोर बारी म पपीता। बर गे वो बर गे, अगरबत्ती बर गे वो। संग में अगरबत्ती, हाँ, दिया घलो बर गे। हाँ, तोरे सन बने जलिस वो। नहाए नइ हस का आज? नहाए महाराज, कइसे नइ नहाबो? ओकरे कारण जल्दी जल गिस होही कहात हों। चल, ये अगरबत्ती ला ते धर, उदबत्ती ल मैं धरत हों। काबर तोर सन उद नइ जले, जलत होही त एक ठक ला संभाल। नहीं, लो न महाराज, लो, लो, लो। हाय नीर भाई, चल अब मंत्र ल पढ़त हों बढ़िया, आँखी ल मूंद लेबे वो। हाँ, कदे आँखी ल मूंदों महाराज? वही देख ले, पूजा पाठ में बइठे हे त दोनों आँखी ल मूंदबे, अउ कहूँ एक आँखी ल मूंदबे त ये मन निगुदेल डारही महाराज ला आँखी मारत हे कहिके। दोनों आँखी ला। हाँ। बोलो लंबोदर महाराज की, बोलो सहड़ा देव महाराज की। जा रे सोमवार, मंगलवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, रविवार, सोमवार। अउ रमोतिन के जमो शनि गिरहा ला, आई, थुथी मुथी, उही डहन टार। जा रे चैत, बैसाख, जेठ, आषाढ़, सावन, भादो, कुआर, कार्तिक, अगहन, पूस, माघ, फागुन। अउ वो डहन गौटिया जही तीरथ यात्रा, ये डहन गौटनिन करही साय साय दान पुन। जा रे जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, मई। जा रे सब मार्च, बैसाख, जनवरी, फरवरी, ये दई, ये दई, यहाँ का हवा करे रहे ठाकुर देव महाराज? ये धरती ला बचा ले प्रभु। पूजा पाठ संपन्न नी होहे, कोन ह शंख बजाथव रे? ओहो। या, ये तोर का ए वो? काला कथो महाराज? नहीं हे, रिही ते उड़ा गे। काश वो, मैं तोला पूछथों भला, ते बड़े घर के बेटी हरस अउ पूजा पाठ में कइसे बइठना उठना हे तेला थोरकोन भी होश नहीं हे वा। त बने बइठे न महाराज, ये दे। काला बने बइठे हस, अइसे बइठे हस, जानो मानो लोटा ल धर के परिया म बइठे हे। ओहो, ये गौटनी ल सद्बुद्धि ज्ञान दे प्रभु। हे ठाकुर देव महाराज, मोर से का गलती होगे प्रभु? मैं शंख खुदे धरे हों भगवान, लास्ट होही तहन मैं खुद बजा लूहूं। ओहो, तभे मैं कहात ये टुल्लू बाबा कइसे पट ले उनन गे हे कहिके। सबो मंत्र ल उल्टाए लगही वो। ले न उल्टा दो महाराज। त मैं ही छत उल्टहूं। चल अब पद्मासन में बइठ बढ़िया, पालथी मार के। ये दे, अब ठीक हे। अब शंख वंख तो बजे नहीं, मोला विश्वास हे। ले महाराज। चल अब, अच्छा तन मन धन से भगवान से अर्जी बिनती करबे वो। हाँ महाराज। है नी रे भाई? हाँ। बोलो शंकर भगवान की, बोलो ठाकुर देव महाराज की। हरि ओम महागंगा सतलुज प्रयाग गोमती गोदावरी। हरि ओम केशवाय नमः, माधवाय नमः, ओम नारायण नमः, ओम सर्वदेवताभ्यो नमः। गौंटनिन, तुंहर घर गौंटिया अउ तोर नाम अउ गोत्र के नाम ला ले लेबे वो। जोर से लेहूं का महाराज? समाज में भर्री भात खवाना हे त जोर से लेबे। काबर हमर छत्तीसगढ़ में अपन के पति के नाम नी ले मोर महतारी, मन से लेना हे। हाँ महाराज, हाँ। हाँ। हरि ओम गंगा सतलुज प्रयाग गोमती गोदावरी। हरि ओम केशवाय नमः, माधवाय नमः, ओम नारायण नमः, ओम सर्वदेवताभ्यो नमः। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। बोलो लखन सिया रामचंद्र भगवान की, बोलो सत्यनारायण भगवान की। जा रे श्री श्री 108 श्री कच्चा धनिया बंगाला मिरी, अउ मोर बर एक ठोक राजश्री अउ दू झन टूरा सन में एक झन टूरी फ्री। देख लेबे गौंटनिन, इही अवइया साल में अगर तोर गोदी में केहों केहों नी करिस ना, त ते तोर मुंह में थूक देबे वो। कोन अपन मुंह में थूकथे महाराज? त का मोर मुंह में थूकबे? दुनिया अपनेच मुंह में थूकथे, अइसे पीछे ले। हाँ महाराज। हे नहीं भाई, ये दे अब पूजा पाठ संपन्न होगे, वो ठाकुर देव महाराज के पाय पल्लागी कर। टुल्लू बाबा घलो, इही त मेन देवता ए, नाराज हो जथे। हाँ, बढ़िया हे वो। अउ भटरी महाराज मन के पाय पल्लागी नी लगे वा? परत हन महाराज। हाँ। ये दे गौंटनिन, अउ पूजा पाठ बढ़िया, ये दे सुख शांति संपन्न होगे वो। ये अगरबत्ती लेके तुलसी मैया म खोंस देबे वो। हाँ महाराज। अउ ये दिया ल महाराज? ये दिया ल खटिया के तरी म रख दूहूँ, रात भर में भभक जहू, सुबेरे तक से ओम भट स्वाहा, सुबेरे फिर इंजवाय शंकर हो जही। ओहो महाराज। दुनिया ह तुलसी मैया कर रखथे सबो चीज ला, त येला कहाँ रखूं, ओला कहाँ रखूं? ले ठीक हे महाराज, ले जात हूँ आहू। ले महू चलत हूँ वो। हाँ, हाँ। हाँ। जय शंकर, जय शंकर, इंजवाय शंकर। ओ भैरवनी म झन भुलाबे रे, कई किसम के लड़ैया रे मोर भैया। ओ भैरवनी म झन भुलाबे रे, कई किसम के लड़ैया रे मोर भैया। तोर घर आही, मोर घर जाही, आनी बानी गोठियाही। लड़बो मरबो हमन संगी, अपन मौज उड़ाही। ए मन ददा चिन्हे न तो भैया रे, कई किसम के लड़ैया रे मोर भैया। ए मन ददा चिन्हे न तो भैया रे, कई किसम के लड़ैया रे मोर भैया। ओ भैरवनी म झन भुलाबे रे, कई किसम के लड़ैया रे मोर भैया। कई किसम के लड़ैया रे मोर भैया। कई किसम के लड़ैया।